उम्मीद में बैठे हैं कि न्याय मिल जाही, कुछ हो जाही, काबर कि हर गरीब के घर टूटे हे। आज वो बात आथे 50 लाख के घर बनाए करके वो दीदी हावे, वो आज बतात हे कि मैं 3 एकड़ खेत ला बेच के 50 लाख के घर बनाऊँ। तो भाई, परिवार बड़े हे, बहू बेटा आए के समय हे, बना दो। दूसरा बात, हमर दाई मन भी बैठे रहिस, ओमन भी कहाथे कि पूर्वज के जमीन पे है और आज नक्शा खसरा लेके बैठे हैं मन ह। नक्शा में तो यहाँ पे चारागाह के जमीन है, सरकारी जमीन तो है ही नहीं, तो तोड़े का अधिकार कौन ला है? तो ये बात बहुत गंभीर है, एला गंभीरता से लेना चाहिए। अभी भी कुछ नहीं बिगड़े है, एमन सिर्फ अपन आवास के लिए जगह मांगत है, एमन ला जगह दे दिया जाए। लगातार कांग्रेस पार्टी लगातार प्रदर्शन करे, तो ओकर बाद भी जो शासन है, सरकार है, ओकर कुछ भी मतलब वो नहीं करत है, जनता के हित पर कुछ डिसीजन नहीं ले पाती। देखिए, सरकार वो होथे जो जनता की रक्षा करे, यहाँ तो रक्षा की भक्षक बन गए हैं, है ना? तो ओला चाहिए कि इतना 18 लाख आवास की बात करत हे, तो यही आवास ये हमर गरीब जनता ल दे दे, जेकर घर टूटे ओला आवास दे दे, काबर कि ओला बहुत आवश्यक है। बच्चा मन स्कूल नहीं जात हे, नुकसान अलग होत हे, और सब पूर्वज के जमीन पे बनाए हे, पूर्वज मतलब अभी के नहीं, इंदिरा आवास भी यहाँ है, पीएम आवास भी है, शौचालय भी है, आपके पानी टंकी घलोक है, बिजली खंभा घलोक है, सामुदायिक भवन घलोक है, सड़क घलोक है, तो कहाँ पे अवैध हो गए? सवाल यही है कि सब जनता में यही सवाल है कि गवर्नमेंट के सारी योजनाएं देखो, जब शासन की योजना आथे ना, वैध जगह में ही होथे। कोई भी योजना है, चाहे पानी टंकी की योजना, नल जल जीवन मिशन हो, चाहे आवास के हो, इंदिरा आवास हो, आवास है, बिना जमीन के कैसे ओला आवास दे दिस भाई? भाई, आज अगर मैं कोई ला आवास देथे सरकार हा, तो ओकर जमीन होना आवश्यक रथे। और यहाँ तो इंदिरा आवास घलोक है, पीएम आवास घलोक है, कैसे बन गए और आज कैसे अवैध हो गए, ये बताही, सरकार जवाब दी। विधानसभा सत्र के शुरुआत होने वाले है, का कुछ आप लोगों के साथ देखिए, हमारे जो शीर्ष नेता है, हमारे महंत जी है, नेता प्रतिपक्ष, वो रणनीति तैयार कर रहे हैं, किस तरह से इस बात को ये पूरा तय कर ली हाईकमान। नकटी गांव के एक मामला में जेमे जमींदोज करे के प्लान करे थे सरकार। नकटी गांव के बाद धमतरी के कोलिहारी और चिंतामन मामला निकल के आगू आए, एक के बाद एक मामला निकल के आगू आए, तो सरकार चाहते हैं। देखिए, जब से सरकार बने, सब तोड़े के काम करत हे गरीब जनता के, और जेकर आवास टूटने के आदेश हो हे, ये मोर विधानसभा के बात है, जेकर आदेश हो चुके, ओला नहीं तोड़त हे, काबर कि वो भारतीय जनता पार्टी के लोग हे। ये जनता उकर नो हे, एकर तोड़ दे। एक चीज और कि विस्थापन करिस वो जगह पसंद नहीं, जेकर बाद एकर तंबू गाड़ के मन खड़े, एकर बाद यहाँ भी नोटिस चिपका देवे सरकार कि आप मन ला ये ला भी छोड़े लगे। ये मन का सोचते हो? अब आप मन मीडिया के हरो, एला देखा दो, एमे का ईंटा लगे हे कि सीमेंट लगे हे, एमे का चीज लगे हे, तेला ये जगह ल खाली करे कहाथे। एमे सिर्फ गरीब हमर माता बहिनी मन, बच्चा मन हा सिर्फ एमे अपन सर ला छुपाथे बारिश से। अब यहू ला हटे ल कहाथे, तो भी मन बताए भाई कहाँ जाके रही? सरकारे बताए कि कहाँ रहना चाहिए, कहाँ जगह है एकर मन के, कहाँ एकर मन के व्यवस्था है। लेकिन सरकार लगातार दावा करत कि हमन ओमन ला आवास दे, विस्थापन दे। तो विस्थापन मिल रही? 10 बाई 10 के एक रूम है, 25 घर के एक परिवार है, एक ठोक नाम पे आ गए, 25 परिवार का 10 बाई 10 रूम में रही जाही, रही के दिखा दे। पानी की व्यवस्था ना, चार मंजिला में है ना, पानी की व्यवस्था ना, स्कूल की व्यवस्था। यहाँ के जो महिला मन है ना, बर्तन मांजे के काम करथे, वहाँ बर्तन मांजे के आवक के भी समस्या है। 22 किलोमीटर है यहाँ से, वहाँ से ओकर मन के टैक्सी में आए के भी पैसा नहीं है। ओकर लइका मन पढ़ही कहाँ? ओकर लइका मन यहाँ पे पढ़त रहिस माना में, आज ओकर मन के समस्या है कि बच्चा के पढ़ाई कहाँ करही। वहाँ पे कोई बसाहट नहीं है, कुछ नहीं है, काम के रोजगार के लाले पड़ गए हैं, लइका मन के स्कूल नहीं पढ़ाई होत है। व्यवस्था तो चाहिए ना। अभी तक तो आप मन आम जनता, गरीब जनता के सपोर्ट करते हो, आगे कब तक लड़ने का लगातार विफल हो जाए? आगे हमन जनता के साथ हन, हम प्रयास करबो। एमन ला ज्यादा नहीं चाहिए, हमन ला एकर मांग है, ज्यादा कुछ नहीं चाहिए। एमन ला एक छोटे से जमीन दे दे, मुआवजा दे दे, ताकि वो रह सके। एक छत चाहिए, वो छत ला दे के प्रयास हमन करेंगे, आवाज उठाएंगे।